जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा हे आप मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो स्वागत हे मोर चैनल दुर्गा सीजी व्लॉग में। तो आज मैं आप मन बर लेके आए हूँ कतरी के रेसिपी संगवारी हो। हाँ संगवारी हो, एला सीजी में कतरी बोले जाथे अउ एला टूटी फूटी बोलथे संगवारी हो। एला मैं ह कलिंदर के बनाए हव संगवारी हो। अउ आप मन तो एला पपीता के भी खाए हो संगवारी हो, पर मैं आप मन ला कलिंदर के बना के दिखात हव संगवारी हो मोर तरीका से। तो आप मन जरूर ट्राई करो संगवारी हो ये टूटी फूटी के रेसिपी ला, कतरी के रेसिपी संगवारी हो। तो बहुत अच्छा लगथे संगवारी हो, एकदम सरल विधि हरय। तो चलो संगवारी हो, हमन बना के देखथन टूटी फूटी के रेसिपी। तो हमन टूटी फूटी बनाए बर हमन लेहन कलिंदर संगवारी हो। तो कलिंदर ला खा के हमन एकर छिलका ला निकाल लेथन संगवारी हो। एकर छिलका के जो हरा हरा हे ना, ओला हमन छील लेबो संगवारी हो। देखो, मैं छोटे छोटे टुकड़ा काट ले हव। अब एला हमन छील लेथन पूरा ला संगवारी हो। एकर छिलका ला अच्छा से निकाल लेथन। देखो, पूरा निकल गे। अब एला हमन ह लाल हे ओला कलिंदर के, वो भी फेंक लेथन संगवारी हो। अब एला छोटे छोटे टुकड़ा में काट लेथन। एकदम मस्त छोटे छोटे टुकड़ा में काटना हे संगवारी हो, बारीक। जैसे कतरी रहिथे ना, वैसे ही काटना हे हमन ला एक कलिंदर के टुकड़ा ला। तो सबो ला हमन काट लेथन संगवारी हो, मस्त छोटे छोटे। देखो, बने रहो संगवारी हो वीडियो में। हमन पूरा ले छोटे छोटे काट चुके हन। देखो, कतना मस्त दिखत हे हमर कतरी के। तो पानी भी हमर गरम हो गए संगवारी हो, उबाल मारत हे। तो हमन एक कलिंदर के पीस ला डाल लेथन संगवारी हो, एला अच्छा से डबका लेथन। लगभग हमन ला 10 मिनट से एला पकाना हे संगवारी हो। देखो, कतना मस्त डबकत हे हमर कतरी ह। एकर कलर ह बिल्कुल चेंज हो जाही संगवारी हो। देखो, कतना मस्त दिखत हे अभी। तो देखो, चलो, एला इसे चम्मच के सहायता से हमन ला मिलाते रहना हे संगवारी हो। देखो, कतना मस्त एकर कलर चेंज हो गे संगवारी हो, पूरा पक गे ह। हल्का से नरम करना हे संगवारी हो। अब एकर पानी ल हमन छान लेथन छन्नी में। देखो, पानी ल हमन थोड़ा सुखा लेथन संगवारी हो। अब हमन कढ़ाई में लेहन शक्कर 1 कप। अब 1 कप शक्कर लेहन त हमन 2 कप पानी ले लेबो संगवारी हो। ये 1 कप और ये 2 कप पानी, ये दूसरा कप पानी। अब एला हमन अच्छा से उबाल लान देबो संगवारी हो। कलर एकर चेंज हो जाही, ओकर बाद हमन टूटी फूटी ल डाल देबो, अपन कलिंदर के जो पीस हे ओला। देखो, कतना मस्त डबकत हे हमर पानी ह, शक्कर वाला पानी ह, कतना मस्त डबकत। देखो, अब हमन डाल लेबो कलिंदर के पीस ला संगवारी हो। देखो, चेक कर लेथन, एकर कलर बिल्कुल भी चेंज हो गए हे। डाल देथन हमन ह, ये देखो, पीस ला हमन डाल देथन। अब एला लगभग 5 मिनट हमन ला चला लेना हे संगवारी हो। ये देखो, एला अच्छा से हिला लेथन, मिक्स कर लेथन हमन ह शक्कर वाला पानी ला, ताकि सब में एह शक्कर ह मीठापन जाए संगवारी हो। ये मीठा होही, 5 मिनट हमन पका लेबो। देखो, कतना मस्त डबकत हे। अब ये पूरा चुर गे संगवारी, हमन एला 5 मिनट डबकाए हन। देखो, कतना मस्त दिखत हे। 5 मिनट चुरे के बाद अब एला हमन दो ठो प्लेट म निकाल लेबो संगवारी हो। हमन ला अलग-अलग कलर करना हे, तो कलर डालबो संगवारी हो एमा। तो दो ठो प्लेट में हमन निकाल लेथन। देखो, चाशनी समेत निकालना हे संगवारी हो, ताकि कलर डालबो त कलर होय। एला डाले मैं फूड कलर संगवारी हो, तो आप मन कोई भी कलर डाल सकथव, हरा, नीला, कोई भी कलर डाल सकथव संगवारी हो। मोर पास कलर उपलब्ध नहीं रहिसे, जो कलर मोर पास उपलब्ध रहिस संगवारी हो, वो कलर से मैं आप मन ला बना के दिखावत हव। तो आप मन अपन हिसाब से, अपन पसंद से कलर डाल सकथव संगवारी हो। तेला अच्छा से हमन कलर में डुबा लेबो। देखो, ये दे कलर में डुबा लेथन अच्छा तरीका से। ये कलर लगे होही त ज़्यादा अच्छा दिखही हमर टूटी फूटी ह, टूटी फूटी। ये देखो, ये वाले ल हमन ह कलर नहीं करन संगवारी हो, हमन एला नॉर्मल रखबो, एला नॉर्मल रखबो हमन ह, तो कलर नहीं हे ओकर नाम से। देखो, अब एला हमन ह 2 घंटा ऐसे ही छोड़ देबो संगवारी हो, कलर अच्छा होही। अब एला 2 घंटा रखे के बाद एकर पानी ल हमन निथार लेबो संगवारी हो, कलर अच्छा से आगे। देखो, मीठापन भी आगे एमा। दोनों ल हमन अच्छा से फैला लेबो। ये देखो, दूसरा वाला ल भी डाल देथन हमन ह। ये दोनों पानी ल हमन निथार लेबो संगवारी हो। एला हमन धूप में सुखा लेबो 1-2 दिन। एमा धूप में सुखाबो त ये थोड़ा कड़ा हो जाही संगवारी हो। एला धूप में सुखाए ल पड़ही। एला पंखा में सुखोहू तभी ये जल्दी नहीं सुखाए, धूप में सुखाए से जल्दी सूख जाही। तो चलो सुखाना मन एला धूप में, तो बने रहो वीडियो में संगवारी, मतलब पूरा दिखाहूँ मैं, पूरा सूख जाही ओकर बाद। तो चलो, कलर कितना मस्त दिखथे। तो ये फाइनली पूरा सूख संगवारी हो, मैं 2 दिन के धूप खोए हव एला, खोए है नॉर्मल कलर वाला। अब ये हरे जो कलर डाले रहे ओकर, देखो कितना मस्त एकर कलर आ गे संगवारी हो। तो आप मन जरूर ट्राई करो ये टूटी फ्रूटी ला, के रेसिपी ला, बहुत अच्छा संगवारी हो ये खाए में भी। और कलर में भी देखो, आप कलर भी डाल सकते हो, हरा भी कलर, नीला कलर। तो आप मन ह कलिंदर ला खा के ओकर छिलका ल बिल्कुल मत फेंकू संगवारी हो। ये रेसिपी ल जरूर ट्राई करहू। ये रेसिपी बिल्कुल सरल हे संगवारी हो, टूटी फ्रूटी के रेसिपी, कतरी के रेसिपी संगवारी हो। तो जरूर ट्राई करहू संगवारी हो, रंग बिरंगी कतरी के रेसिपी। ये रेसिपी ला बच्चा मन का, बड़ा मन भी पसंद करही संगवारी हो खाए में, ये बड़ा अच्छा लगथे। तो आप मन ह जरूर बनाहू संगवारी हो अपन घर में। कलिंदर से बनाथे संगवारी हो, पपीता से भी बनथे, पर मैं कलिंदर से बना के दिखावत संगवारी हो। आप मन ला मोर वीडियो पसंद आइस होही संगवारी हो, तो प्लीज एक लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कर दो संगवारी हो, ताकि आप मन तक मोर नया नया वीडियो जरूर पहुँची संगवारी हो। और मोर बहुत सपोर्ट करू संगवारी हो, फुल मोर शॉर्ट वीडियो में सपोर्ट करत हो, तो मोर लॉन्ग वीडियो में फुल सपोर्ट करू संगवारी हो। तो आप मन बर मैं नया नया रेसिपी जरूर लाहूँ संगवारी हो सीजी में। तो आप मन ला वीडियो कैसे लगिस, ओला कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो, ताकि मोला अच्छा लगे और मैं आप मन बर वीडियो ला अउ नया तरीका से बनाए के कोशिश करहूँ संगवारी हो। और कमेंट में ये भी बताओ कि मोर रेसिपी कैसे लगिस हे और का चीज़ के रेसिपी आप मन ला पसंद हे संगवारी हो, और मोला फुल सपोर्ट करू संगवारी हो, ताकि आप मन बर नया नया रेसिपी लाहूँ मैं ह। मोर वीडियो में सीजी के रेसिपी मिलही संगवारी हो। त मिलथन संगवारी हो नेक्स्ट वीडियो में। बाय, धन्यवाद संगवारी हो।